स्टेट सेंटिनल में आपका स्वागत। मैं हूं रविंद्र सिंह। युवा राजपूत सभा, दिया गया वक्त पूरा हो गया, अब आगे क्या? National highway authority of India की टीम्स जम्मू में सर्वे करने के लिए आई हैं, वही हाईवे को। उनके आने से पहले ही लीपा पोती का काम शुरू हो गया था, वो खबर हमने आपको दिखाई थी। वो कोशिश कर रहे थे, एक नाकामयाब कोशिश कर रहे थे कि शायद हम रातों रात ये हाईवे पूरी तरह से तैयार कर सकें, लेकिन जितना उनसे हो सका, जितना कूड़ा करकट वो सड़क से उठा सके, उन्होंने उठाया। ये बदकिस्मत था बड़ा, लेकिन उन्होंने हर संभव प्रयास किया कि नेशनल हाईवे के जो लोग दिल्ली से आएंगे, कुछ तो सफाई दिखे उनको, कुछ रास्ता दिख जाए। अब सवाल ये है कि युवा राजपूत सभा का आगे क्या कदम रहेगा? अभी भी भूख हड़ताल चल रही है सांबा में। आज एक आदमी की तबीयत भी वहाँ ख़राब हो गई, बुरी तरह से ख़राब हो गई। उनको गवर्नमेंट मेडिकल कॉलेज में शिफ्ट भी किया गया। और यहाँ बन तलाब में भी, जहाँ से मैं रिपोर्ट कर रहा हूँ, यहाँ भी लोग भूख हड़ताल पे हैं। मांग सिर्फ एक कि वो जो इलीगल सरोड टोल प्लाजा है, जो इलीगल आप टोल वसूल कर रहे हो, और उससे भी ऊपर सड़क ही नहीं है, टोल वसूल कर रहे हो, इसको हटाया जाए। मेरे साथ युवा राजपूत सभा के प्रधान विक्रम सिंह विक्की साहब हैं। लंबा संघर्ष इन्होंने लड़ा और इसमें काफ़ी कठिनाई भी हुई, लेकिन अभी ये चल रहा है। विक्की साहब, दिया गया वक्त पूरा हो गया, युवा राजपूत सभा अब आगे क्या सोच रही है? शुक्रिया सरदार साहब। दिक्खो, जेह्ड़ा टाइम जेह्दे नै असें जेल बिच्चा छड्डेआ गेआ हा ते असें आश्वासन दित्ता गेआ हा कि 2 दिन बिच जेह्ड़ी प्रशासन जेह्ड़े इस गल्ल बी जल्दी कोला जल्दी तुं'दे हक च फैसला देग। ओह् टाइम होई गेआ, क्योंकि नेशनल हाईवे अथॉरिटी दी जेह्ड़ी टीम आनी ही, अज्ज ओह् बी I गेई ऐ, लेकिन एल्ले तक असेंगी कोई नेशनल, जेह्ड़ा बी प्रशासन दा कोई संदेश एल्ले तक नहीं आया ऐ। ते युवा राजपूत सभा ने अज्ज प्रैस कांफ्रेंस बी कीती ऐ दपैह्री, क्योंकि जेह्ड़ा टाइम असेंगी दित्ता गेआ हा, ओह् खत्म होई गेआ ऐ। और युवा राजपूत सभा फिर त्यारी च ऐ, क्योंकि जेह्ड़ा मुद्दा असें चुक्के दा ऐ, नो रोड ते नो टोल, ओह्दे पर बिल्कुल अटल ऐ, क्योंकि जेह्ड़ा साढ़े समाज ने साढ़े सारा असेंगी जेह्ड़ी इज्जत दित्ती ऐ, जेह्ड़े 26 बंदे अस अंदर गेदे हे, पिच्छूं सारा जम्मू कश्मीर इक होई गेदा हा। इस नो रोड ते नो टोल दी बजह कन्नै असेंगी बड़ा गर्व ऐ इस चीज़ पर, क्योंकि एह् मेरे ख्याल बम बम बोले आह्ला टाइम I गेदा हा। जैसे बम बम बोले च लोक किट्ठे होए हे ते उ'ऐ टाइम एह् आई गेदा हा। प्रशासन ने पता निं केह् समझियै असें जेह्ड़ा ओह् कीता ऐ, लेकिन अस प्रशासन गी साफ शब्दें च एह् आखी ओड़ने आं कि साढ़ी मांग जिन्ने चिर पूरी निं होई ऐ, एह्दे पर अस अटल रौह्गे और एह्दे पर पूरी त्यारी च आं अस। आज शाम तक, अभी तक वो वक्त ख़त्म हो गया, अब क्या सोच क्या रही है युवा राजपूत सभा आगे? क्योंकि जो आप सोचोगे, जम्मू भी वही सोचेगा, ये तो आप जानते हो। क्या सोचा क्या है युवा राजपूत सभा ने? दिक्खो सिंह साहब, परसों रक्खड़ी दा त्यहार ऐ। अस, एह् त्यहार साढ़े वास्तै बड़ा मान्यता रखदा, क्योंकि साढ़ियां भैनां बड़ी बड़ी दूरा जेह्ड़ियां बचैरियां, कोई दिल्ली ब्होई दी, कोई बम्बे ब्होई दी, ओह् बी बचैरियां इत्थै आंदियां न। अस रक्खड़ी धोड़ी ते कम से कम वेट करी लैगे थोह्ड़ा, क्योंकि, लेकिन में प्रशासन गी फिर बी चतांग कि एह् अस चाह्गे कि जल्दी कोला जल्दी एह् कम्म होऐ, लेकिन अस इस त्यहार गी बड़ी मान्यता कन्नै मन्नने आं। ओल्ले धोड़ी अस वेट करगे इस चीज़ दा, क्योंकि साढ़ियां भैनां बड़ी बड़ी दूर आंदियां न ते उं'दा इंतजार जरूर करगे अस। ट्रांसपोर्टर्स ने भी, ट्रांसपोर्ट यूनियन ने भी ये फैसला किया है कि जो बंद की कॉल उन्होंने वीरवार को शुरू करनी थी, इनडेफिनेट बंद, वो अब शुक्रवार को शुरू होगा। बिल्कुल, उ'नें बी आखी ओड़ेआ कि शुक्रवार जेह्ड़ी स्ट्राइक होनी ऐ, क्योंकि मी ते लग्गा दा हा कि पैह्लें गै ओह् स्लिप होआ दी ऐ, जेह्ड़ी उ'नें स्ट्राइक रक्खी दी, ओह् पैह्लें गै स्लिप होआ दी ही। क्योंकि उ'नें अगर समर्थन करना होंदा तां युवा राजपूत सभा दा करना चाहिदा हा उसलै, जेल्लै सारा डुग्गर समाज इक होई गेदा हा। ते ओह् इक पता निं केह् उ'नेंगी लग्गेआ, लेकिन अस शुक्रिया अदा करने आं ऑनरें दा, उ'नें ड्राइवरें कंडक्टरें दा, जि'नें उं'दी गल्ल दी मान्यता ना रखदे होए फिर बी उ'नें ओह् चीज़ बंद रक्खी ऐ। अस उं'दा बहुत बहुत तहे दिल कोला शुक्रिया अदा करने आं। बिल्कुल। मैंने वो खबर भी की थी, 50, 60, 70% बंद था सारा। बिल्कुल, बिल्कुल। और असें बड़ी खुशी ऐ कि ओह् लोक साढ़े कन्नै हे, लेकिन चेयरमैन साहब ने उं'दे ने बंद दी काल नहीं दित्ती दी ही, फिर बी लोकें उस चीज़ दा विरोध करियै साढ़े डोगरा समाज दी जेह्ड़ा आंदोलन बिच साथ दित्ता ऐ, अस उं'दा तहे दिल कन्नै शुक्रिया करा दे। विक्की साहब, मैंने आपका ये शुरू होने से पहले, संघर्ष शुरू होने से पहले भी आपका इंटरव्यू किया था, वहाँ पहुँचने पर भी किया, आपके जेल से आने के बाद भी किया और आज भी कर रहा हूँ। मुझे ये महसूस हो रहा है, पता नहीं मैं गलत हूँ या सही हूँ, मुझे ये महसूस हो रहा है कि जेल से आने के बाद कुछ तो नरमी आई है युवा राजपूत सभा में। क्या कहा गया, किस बात को लेकर आपको कुछ डराया गया, धमकाया गया, कुछ ऐसे खौफ में है युवा राजपूत सभा? वो शिकन मुझे आपकी आवाज़ में भी दिखती है, जो आवाज़ में एक तलखी होती थी, एक जोश था, एक जज्बा था, वो कहीं ना कहीं ठहराव में दिख रहा है। सिंह साहब, इक गल्ल में तुसें साफ शब्दें आखी ओड़ना कि जेह्ड़ी युवा राजपूत सभा ना, निस्वार्थ होइयै चलदी ऐ, एह् कुसै अग्गें निं झुकदी, क्योंकि ना कुसै पॉलिटिकल पार्टी असें झुकाई सकदी ऐ, प्रेशर तो नहीं है। कोई प्रशासन निं असें झुकाई सकदा। एह् साफ शब्दें तुसें सनाई ओड़ना में। हां, कुछ लोकें कमेंट्स कीते न कि युवा राजपूत सभा जिसलै बाहर आई ऐ, एह् बिकी दी ऐ जां इ'नेंगी प्रेशर पाया। बिक नहीं गई पाजी, बिकने का सवाल ही नहीं। मुझे पता है कि बिकने का सवाल ही नहीं है, लेकिन डराया, धमकाया, कुछ ऐसा खौफ पैदा किया गया। अस चोर चक्के दा है निं ऐ जेह्ड़ा असें डराग धमकाग। कोई हिस्ट्री नहीं है आपकी ऐसी। हाँ। चोर चक्के दा असें निं ऐ जेह्ड़ा असें कोई डराग धमकाग। एह् सारे लोक जेह्ड़े चलदे ना, साढ़ी सभा कोई फंडिंग निं आंदी ऐ। एह् जिन्ने लोक बैठे दे न, अगर कोई काज करदे न, ओह्दे च जिन्ना जिन्ना योगदान इं'दा होंदा ऐ, 5, 10 रपेऽ, 20 रपेऽ जां 50, जो 100, जो बी, एह् अपनी जेब च लाइयै चलदे न, अपनी गड्डियें तेल आपूं पाइयै चलदे न। और इस सभा च कोई फंडिंग निं ऐ। एह् ऐसा पैह्ला संगठन ऐ जेह्ड़ा बिना फंडिंग दे चला दा ऐ। और सारी दुनिया और सारे जेह्ड़े साढ़े जम्मू दी बड्डी बड्डी पार्टियां न, एह् सोचदियां कि संगठन चला दा कि'यां ऐ। एह् सिर्फ चला दा आपसी प्यार कन्नै, आपसी भाईचारे कन्नै। और जेह्ड़ा डोगरा समाज ने असें हून प्यार दित्ता ऐ और आपसी भाईचारा दित्ता ऐ, क्योंकि महाराजा हरि सिंह दी छुट्टी दे टाइम बी डोगरा इक होआ हा, ते अज्ज टोल प्लाजा पर बी डोगरा इक ऐ। एह्दे कोला बड्डा प्यार मिगी लगदा निं ऐ कि सिंह साहब कोई लब्भना असेंगी। मैंने पहले कहा कि शायद मैं गलत भी हो सकता हूँ, मैं गलत भी हो सकता हूँ। जो मैंने महसूस किया, जैसे आपने कहा कि लोग कमेंट बॉक्स में इस तरह कर रहे हैं, इसलिए ये सवाल पूछा मैंने। और ये आपकी पहली लड़ाई नहीं है, पहला संघर्ष नहीं है जो हरि सिंह जी की छुट्टी के वक्त किया गया। आप उससे एक्सपीरियंस मिला है आपको, उसको देख कर चल रहे हैं साथ में। बिल्कुल, बिल्कुल सिंह साहब, दिक्खो, प्रशासन दा कम्म ऐ डराना, उ'नें तां अपना दाव पेच लाना होंदा। वो दाव पेच लगे? वो दाव पेच वो लगाएं, क्योंकि उनका काम है। जेह्ड़ा उं'दा कम्म ऐ ना, ओह् उ'नें करना ऐ। जेह्ड़ा साढ़ा कम्म ऐ, ओह् असें करना। सिंह साहब, इ'यां बी कुसै गल्लै बी युवा राजपूत सभा तुसें कुतै झुकी निं लब्भन। मैं ये सवाल इसलिए पूछ रहा हूँ कि जम्मू नाउम्मीद हो चुका है। तुं'दे जे भ्राऽ साढ़े कन्नै ना, ते टैंशन कोई निं ऐ, क्योंकि जिन्ना सपोर्ट असेंगी जम्मू दी मीडिया करदी ऐ, मिगी लगदा निं ऐ कि साढ़े बाकी आह्ले, क्योंकि अस म्हेशा जेह्ड़ी लड़ाई लड़ने आं, सच्च दी लड़ाई लड़ने आं, लोकें दे हित दी लड़ाई लड़ने आं, तां ही तुस साढ़े कन्नै खड़ोंदे ओ ना। मैं आपसे इतने सवाल इसलिए पूछ रहा हूँ कि जम्मू के पास अब कोई उम्मीद नहीं है, कोई सियासी पार्टी उम्मीद नहीं है, कोई एडमिनिस्ट्रेशन के साथ उनकी उम्मीद नहीं है। एक ही उम्मीद जिंदा है, कहीं वो भी अपनी सांसें छोड़ ना दे, इसलिए हम आपके पास बार बार आते हैं और आपको कुरेदते हैं, आपके लिए नहीं, अपने दिल की तसल्ली के लिए। कहीं युवा राजपूत सभा घबरा तो नहीं गई, इन पर प्रेशर तो नहीं है, क्योंकि आप इकलौती उम्मीद हो और इसी के सहारे जम्मू चल रहा है। इसलिए ये सवाल पूछते हैं। जब आदमी मर रहा होता है ना, उसके लिए एक एक सांस कीमती होती है। तो इस वक्त जम्मू के लिए राजपूत सभा उसी सांस का काम कर रही है, इसलिए सवाल पूछ रहा हूँ आपसे मैं। सिंह साहब, बिल्कुल, तुस सवाल बिल्कुल स्हेई पुच्छा दे ओ, क्योंकि कोई बी लड़ाई होंदी ऐ ना, ओह्दे बिच लगदा ऐ कि कुतै कमजोरी आवा दी ऐ। दिक्खो, कल कुछ लोकें आखेआ साढ़े चेहरे कुछ नरम हे, क्योंकि अस परसों थके हुए थे। थके हुए थे, बिल्कुल। परसों पूरी रात दा नींदरा हा ते दिनें बी असें रैस्ट निं मिली ऐ। अस सांबा गे, सांबे आह्ले बी लोकें बी कुछ एह् कमैंट कीता, बिच कुछ ने शायद पेपर च बी सवेरे आए दा हा कि लोक किश जेह्ड़ा जेल जाने कोला पैह्लें ते जेल आने दे बाद इं'दा जेह्ड़ा मुराद जेह्ड़ा डाउन लग्गेआ। लेकिन अस साफ शब्दें च एह् गल्ल असें आखी ओड़ी ऐ कि युवा राजपूत सभा गी कोई निं डराई सकदा, कोई निं झुकाई सकदा। और जेह्ड़े साढ़े वलंटियर सांबा च बैठे दे न, उं'दे च इक अज्ज जेह्ड़ा लक्की सलाथिया जेह्ड़ा मुड़ा, अज्ज लक्की सम्याल, सॉरी। अनकॉन्शियस हो गया। हां, क्योंकि 6 दिन दा हंगर स्ट्राइक पर ऐ और बड़ा स्ट्रगल कीता उस मुंडे ने। और अज्ज उसी जिसलै उत्थूं दा शिफ्ट कीता गेआ जम्मू, साढ़ी सारी टीम पुज्जी गेदी ही हॉस्पिटल और उं'दे फादर बी उत्थै आए दे हे। सब आखदे न भगत सिंह जम्मना चाहिदा, लेकिन दूए दे घर। बड़ा सही सवाल किया आपने, बड़ा सही कहा। सब आखदे भगत सिंह जम्मना चाहिदा, लेकिन दूए दा घर जम्मना चाहिदा, साढ़े घर नेईं जम्मना चाहिदा। अज्ज लक्की दे फादर ने ओह् साबित करियै दस्सेआ। ओह् आखदा हर घर इक लक्की जम्मना चाहिदा, क्योंकि उस मुंडे ने बहुत बड्डा संघर्ष कीता ऐ और साढ़ी प्रेरणा बनेआ ऐ ओह् अज्ज, और साढ़े दिलें च जगह बनाई ऐ ओह्। भगवान उसी जल्दी कोला जल्दी ठीक करै और उस एजिटेशन च दोबारा बठा जित्थै ओह् बैठे दा ऐ। उसी अस लीडर मन्नने आं उत्थूं दा, क्योंकि उन्नै बहुत बड्डी जेह्ड़ी जित्त कीती ऐ उत्थूं दा। अब विक्की साहब, सवाल ये है कि अब अगला इंटरव्यू आपके साथ कब करें? शुक्रवार। अगर माता बावे आह्ले ने चाहेआ ते जल्दी गै करना पौना, क्योंकि प्रशासन ने, अस आखने कि इन्ना सख्त रवैया निं अपना, अवाम बास्तै सोचै, क्योंकि इन्ने सख्त रवैया अपनाग ते शायद जेह्ड़ा डोगरा इन्ना ठंडा होइयै बैठे दा, इन्ना ठंडा निं रौह्ना। जेह्ड़ी चीज इ'नें सोची दी ऐ, डोगरे ओह्दे कोला उप्पर निकलियै कम्म करना ऐ। और में साफ शब्दें च आखी ओड़ना प्रशासन गी कि जल्द कोला जल्द इस चीज पर फैसला लैता जा, और मिगी यकीन ऐ कि प्रशासन इस नतीजे पर जल्दी आएगी। शुक्रिया। ये युवा राजपूत सभा के प्रेसिडेंट थे। कुरेदना हमारा काम है, कुरेदना हमारा काम है आप लोगों के लिए, लेकिन इनसे बात करने के बाद लगा कि शायद युवा राजपूत सभा दिए गई मोहलत का इंतज़ार कर रही है। आज National Highway Authority of India की टीम्स जम्मू में आई हैं, शायद एक दो दिन और, क्योंकि जो मसला, जो इशू इन्होंने उठाया है, वो बिल्कुल जेन्युइन है, वो बिल्कुल जेन्युइन है, इसमें कोई दो राय नहीं। देखें अब ये वक्त जब ख़त्म होगा, क्या मोड़ लेता है ये एजिटेशन, ये संघर्ष कहाँ तक जाता है। लेकिन एक बार फिर, एक बार फिर मैं सांबा के लोगों का शुक्रिया अदा करना चाहूँगा और बनतलाब में बैठे इन सभी लोगों का, जिन्होंने अपने लिए नहीं, पूरे जम्मू के लिए आवाज़ उठाई हुई है। मुझे लगता है शायद लोकतंत्र की यही खूबसूरती है कि आप पीसफुल प्रोटेस्ट, पीसफुल, शांतिपूर्वक विरोध कर सकते हो। और आने वाले दिनों में, जैसा कि इन्होंने कहा, पता चलेगा, पता चलेगा कि सरोर टोल प्लाजा चलेगा या फिर कुछ सख्त कदम उठाने की ज़रूरत पड़ेगी। शुभम कुमार के साथ रविंद्र सिंह, the state sentinel के लिए।